मारा थी यहाँ खाकड़ा धरा थे यहाँ देखबे हो खाकड़ा देखाबो ढेरे जन नहीं हमनी सब खाकड़ा धरा थे बोनी ए जे देख हमनी के रे जे खाकड़ा यहाँ डुगा ही खाकड़ा या बोतलर कुई बंखी हे या हिंदे मारी আছে मारी আছে এই দেখ हमनी के यहाँ पूरा खाकड़ाई खाकड़ा धरा थे এখন এই যে দেখবে এখন খাকড়া আলাই দি এখন খাকড়াই নাই খেয়ে গেল কি আর নাই পালো কাটা না হলে গেলা পপিটা রহে না গেলা তখন কালো খাকড়া হলে দাতাটা বহুত ভিতরে আ যে এখানে খাকড়াটা নাই পালো না দেখো हमनी पानी हमनी के दादा खाकड़ा निकला देखबे এই যে এখন চাইব দেলাক हमनी के दादा के এখন চাইব দেলাক দেখবে এই যে এখন আলাই দি সালাম রকি ভাই দেখবে এখন আলাই দি এই যে আলালই ভিডিও করা থিস মানে না ঠিক আছে সিয়াল বললে हमनी के মানে খাকড়াটা যেটা চাইবে ওটা ছোড় দিবেন এখন দেতে মানে ওকে এই যে নিকলা লই এই যে দেখ আলাই দিলই দেখাই দে দাদা দেখা খাকড়াটা এই চাইব দে এই যে তোও কামড়াই দেলা এ দেখ খাকড়া ধরে দিলা এখন हमनी के दादा मुना में ढुका लई आंगुल फटाई दे ना आरो देखी कहां कहां हां दादा के दुईटा मन दुदू देखिले এই যে দেখ আরো গিলা ওই বইটা है हमनी के এটা হলা বলল হলা কমায় না এখানে এই দে দুলটা নাই এখন দুজন লাগে ओए केचुले ओए बोतल में लगा और केला लगा ले ए की बैगटा में ले केचुले ले ए खाई दिबो सर ए ना खाई बोतल একটা ঠেপি খুলে ঢুকাই দে मैं खाई दो नहीं এই কেলা বা কেলা ও কানাও कहां हाथ ढुकाई पानी को नहीं होला है कौन होला पानी केला ओए केचुले लगा दो हाथी नहीं पूछ এই দেখ पूरा कामड़ाई दे मोर दादा के एक एक का में दुईटा है माने का होते देखते रहा এখন খাকড়া নিকলাই দি सामने हाथ काय मारस को सामने हो कान बो ले गेल देखले এখন নিকলাই দি খাকড়া मोर दादा के बहुत जोर है निकलाई दादा देखाई दे तो खाकड़ाटा कितना डांगर धरी एक संगे दुईटा धरी इनका এই যে একইটা অলপ ধুই ले छोड़ नहीं देबे यार दुआर हां देखाई दे भाल से এই যে দেখ हमनी के खाकड़ा देखले धोर ले लई थे हमनी के दादा गिला खाकड़ा धरा होई गेलो कि जानी न आरो धरी देखाबो आरो धरले होई देख हमनी के এখন খাকড়া এই দেখ এখন ধরি ধর के আনলো এখন বানাই চাটনি গামলা তো পানি ভরে যা গাছ या ऐसा है टमाटर से रखा रखा हमारे हां এই দেখেন हमनी के খাকড়া हिया এখন চাটনি বানাই চাটনি हमनी के घर देख लो এটা हमनी के घर এখন हमनी এটা घर बनाती लुतुन पुरना काटा भांग देबो এটা লাগে लुतुन बनाती लाइक करबे सब्सक्राइब करबे कमेंट करबे ठीक है आज इतना ही और कल देखाबो।